जय जोहार दोस्तों, मैं चुरावन साहू और आप सब देख रहे हैं हमर छत्तीसगढ़ न्यूज। अल्ट्राटेक सीमेंट में कुछ छत्तीसगढ़ी भाई मन ह, मजदूर मन ह काम करत रिहिसे, जेला अल्ट्राटेक सीमेंट वाले मन ह ओ मन ला निकाल दिस। 150 मजदूर भाई मन ला निकाले हे, जेला लेकर मजदूर भाई मन ह अनिश्चितकालीन भूख हड़ताल रखे हे, जेमे ये मन ह कल धरना में बैठे हुए हे और ये मन ह जब तक 150 मजदूर भाई मन ला काम में वापस नहीं ली, तब तक ये मजदूर मन ह उही करा हड़ताल में बैठे रही, ये कहना है इकर मन के। त कल इकर मन के पहला दिन रिहिस हे और पहला दिन ही वहाँ पर जो अंदर में जो मजदूर मन काम करत हे, ओकर मन के समर्थन ये मन ला मिल गए और साथ में छत्तीसगढ़ क्रांति सेना और जोहार छत्तीसगढ़ पार्टी के भी समर्थन मिलिस हे भाई मन ला। आप मन छत्तीसगढ़ वासी हरो और आप मन सब जानत हो कि किस तरह सरकार द्वारा छत्तीसगढ़ के लोगों के साथ शोषण करत हे। जब उही मन विरोधी में रहिस हे, त उही मन समर्थन करे। आज जब वो मन सरकार में आ गए, त वो मन इकर मन के विरोध करत हे। ये समर्थन लेकर कांग्रेस और बीजेपी गोल हे, नजर नहीं आवत हे। दस्तखत करके ना, बैठ सकत हो। अउ सब काय काम से आत होगा, जा सकत हो, कोई ये नहीं। लेकिन जन समर्थन के ऊपर ये जरूरत बंद नहीं है। बैकुंठ अल्ट्राटेक सीमेंट फैक्ट्री में हमर भाई मजदूर मन ला काम से निकाले हे, भूख हड़ताल में बैठे हे, एमा समर्थन दे बर महूं आए हवं। आज देखत हव, बाहर के परदेसिया मन आथे अउ हमर जमीन, हमर पानी, हमर सब चीज में ये परदेसिया मन ह आके ऐश करत हे अउ हमर छत्तीसगढ़िया भाई मन ल बाहर काम से निकाल देथे। तो मैं तो एक ही चीज बोलहूं, हमर छत्तीसगढ़िया भाई मन ल एक होना हे। आज 150 भाई मन ल काम से निकाले हे, यदि हम एक नहीं होबो तो कल फिर हमर भाई मन ल काम से निकालही। तो हमन ला एकता होना जरूरी हे। मैं तो बोलहूं भाई, आप मन पसीना बहाए बर तैयार हव, तो मैं आप मन के साथ खून बहाए बर तैयार हव। मजदूर एकता, मजदूर एकता, हमारी मांगे, हमारी मांगे, हमारी मांगे, मजदूर एकता। बोलिए छत्तीसगढ़ माता की जय। जय जय श्री राम, जय जय श्री राम, जय जय शंकर की। सुन लो कंपनी प्रबंधक, आज तो हम हड़ताल में ये जगह बैठे हन, यदि हमर मांग पूरा नहीं होही तो कल हम गेट के सामने में हड़ताल में बैठबो। आप कान खोल के सुन लो, जब तक हमर मांग पूरा नहीं होही तब तक हम हड़ताल में बैठे रहिबो। बोलिए छत्तीसगढ़ माता की जय, जय श्री राम। बहुत बहुत धन्यवाद।